चाय बना है, देख सकते हो। अब ये चाय बना, शक्कर का जगह नमक ला डाल। अरे बहिनी, ये मन का जान। परिवेष्टोऽहं सर्ववेदः सर्वज्ञानं सर्वसम्भूतको परिपूर्णाभ्यो नमोऽस्तु ते नमः। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी, स्वागत है आप मन के मोर एक नवा ब्लॉग वीडियो मा। त संगवारी हो, कैसे हो आप मन? सब बने बने हो नी? आशा करत हूँ आप सब झन बने बने हो, कुशल मंगल हो संगवारी हो। त संगवारी हो, आज हमर घर आवे पूजा। त पूजा के तैयारी चलत संगवारी हो, मैं बहुत सारा काम कर चुके हवं, बैठे हवं, काबर कि मैं फोन पकड़े भी थोड़ा सा भी टाइम नहीं है संगवारी हो। जितना भी मोर से हो पात हे, मैं उतना ही शूट करत हवं, लेकिन मोर पास सच में बिल्कुल भी टाइम नहीं मिलत हे। एती कर, ओती कर, ये कर, वो कर करके। तो पूजा का चीज के लिए रखे हन, आज हरे मोर मम्मी पापा के एनिवर्सरी, 25वां एनिवर्सरी संगवारी हो। त ओकर उपलक्ष्य में हमन रखे हवन पूजा घर में सत्यनारायण के। तो पूजा के तैयारी करत हे सबके सब झन ह, और मैं ह अभी जस्ट आके बैठे हूँ संगवारी हो अभी। त कौन कौन सगा हे, आप मन तो पिछला ब्लॉग में देखे हो कि मोर नानी आ चुके हवय, और अभी कौन कौन आहे तेला आप मन ला आगे ब्लॉग में दिखाऊँ संगवारी हो। त मोर मम्मी पापा मन ला आप मन ह भर भर के आशीर्वाद दू संगवारी हो। और अभी 25वां एनिवर्सरी हरे, तो फिर ओकर खुशी में हमन पूजा रखे हवन संगवारी हो। त चलो आप मन ला दिखात हो कि कौन कौन मेहमान आए हवे और कौन कौन आने वाला है तेला। आगे तो आप मन ला ब्लॉग में देखे बर मिल जही कि कौन कौन आने वाला है। तो फिर चलो आप मन ला दिखात हूँ कौन कौन ब्लॉग आ चुके हैं तेला। बने रहो संगवारी हो ब्लॉग। तो देख सकथो आप मन हा, एती पापा पूजा के तैयारी करत हवे। ए दे, आज एकरे मन के एनिवर्सरी है। ते पूजा के तैयारी करत हे और आप मन ला चलो मिलवात हूँ। एती प्याज काटे बर बैठे अउ ए सगा मन आगे हवय। हमर सगा त काली का आगे हस ना वो? अउ मन हा पीछू आगे हे, कुछ ज्यादा जल्दी आगे मन हा। ए दे, दू झन हो गया, अउ दिखात हूँ सगा। का धामा ला हूँ? चलत हे। अब एती ये दू झन अउ हे, मम्मी चूड़ी पहिनात हे दे। अब ए दऊ सगा, ए दऊ सगा। दुनो झन ला सर्दी धर ले। अब ये चूड़ी पहिनत, कैसे हो गे? पहिनत तो हस कैसे? एक ठन कम डाले रहे इसका। नहीं, दो दो ठन डाले रहे सब में। ये देखना, हमर दाई ए वाला बिंदी वाला ब्लाउज ला निकाल। तो संगवारी हो, देख सकते हैं। सगा लोग आ गए हैं संगवारी हो। मात्र 3.5 जना हन। हाँ, अभी ज्यादा झन आएच नहीं है संगवारी हो। आवत है धीरे धीरे। 11:30। 3.5 जना हन। 3.5 जना हन। और टाइम होए है 11:30 हो गए संगवारी हो, अभी तक बाकी मेहमान मन नहीं आए हे, धीरे धीरे आवत हे सब झन ह। त चलो बने रहो संगवारी हो ब्लॉग में, आगे दिखात हूँ आप मन ला ब्लॉग में। संगवारी हो, महाराज आगे हवय। हाँ, मोला कहात रहिस हे। मोला तोर मम्मी पापा ल शादी के सालगिरह मुबारक कहि, त मैं केहेंव मम्मी कहिथे, तेला नहीं कहिथे, त मोला अच्छा नहीं लगे, मैं नहीं कहांव अइसे कहि कहा। संगवारी हो, अभी पूजा के तैयारी चलत हे। देख सकथो आप मन ह, महाराज पूजा के तैयारी करत हवे। और ये दे नोनी जान तैयार हो ना। त संगवारी हो, मैं बिच्चे मुंह धो के आ हंव, अब चल तैयार होत हंव, त आप मन ला सीधा चल तैयार होए के बाद मिलत हंव। बने रहा आप मन तब तक। ब्लॉग हो चुके हवं, मैं कैसे दिखत हंव? यहाँ कोई नहीं, पंखा चालू है। तो संगवारी, मैं तैयार हो चुके हंव, पूजा के भी तैयारी चलत हवय। तो चलो आप मन ला दिखात हंव पूजा के तैयारी। चलो आप मन ला दिखात हंव। संगवारी हो, देख सकथो पूजा के तैयारी होवत हे, चलत हे। एल बत्ती लिही में रहन देखो। एमे सात ठन दिया रखे। मम्मी भी रेडी हो चुकी है, मैं भी रेडी हो चुकी हूँ, सब रेडी हो चुके हैं। लड्डू गोपाल भी बैठ चुके हैं, देख सकते हो। सुंदर दिखत। ओकर कपड़ा लाओ नी कृष्ण। हाँ, हाँ, लाहे, लाहे। सब लाते हैं। यो, ले भाई जी। हमर बड़ी माँ हा चाय बना है, देख सकते हो। अब ये चाय बना, शक्कर का जगह नमक ला डाल। अरे बहिनी, ये मन का जानबो दई सगा हन। तो शक्कर और नमक में तो फर्क नहीं पता हो। हाँ, नमक। लेकिन ना, जो नमक पानी घोले रहिस ना आटा साने बर, तेही पानी बना। मैं सोचे घर में पानी माड़े, साफ पानी के कोई बना है। नमक पानी में साग। चाय के नमक पानी, नमक चाय। पहली बार चाय देखे नमक वाला। पूजा बनान की याद रही यही है। हाँ, चाहे का कहथे नमक वाले चाय पियन की। तो हमला कहि देबो, हमर दीदी मन हा बांगा बांगा पानी में सब पानी, नमक पानी घोर घोर के पीथे। तू पानी बना हन की देखो। हाँ, हाँ, मस्त चाय बने, एकदम टेस्टी टेस्टी। उपास रहने वाला मन घलो नहीं पी सके। भगवान के दया से बनाओ। संगवारी हो, मोर संगवारी मन आवत हवय। तो देख सकते हो, आते ही चालू। ब्लॉगिंग बनत रहिस रे, ओ ढान के रे होता। कुछ नहीं, आवाज भी नहीं एकदम। अरे, ओ ढान चलत रहिस ना ब्लॉगिंग, ओ ढान त चलते छेड़ हान। त मोर संगवारी मन आगे संगवारी हो, तो चलो बैठो, इहे बैठो न, चलो। चलो, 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 चलो। हट ना रे, पूजा के तैयारी चलत हे, देख सकते हो। तो संगवारी हो, यहाँ पास पूजा स्टार्ट हो चुके रहिस हे। मैं हा ओकर बाद फोन ही नहीं चला पाऊँ, फ्रेंड बनिस ओकर बाद ही सीधा हमन पूजा में बैठे हन संगवारी हो। फिर पूजा स्टार्ट हो चुके, मैं क्लिप बनात हूँ। तो चलो संगवारी हो, आप मन भी देखो ब्लॉग ला आगे। तो चलो बने रहा आप मन ब्लॉग में। तीन बार जल छोड़ दीजिए वहीं पे। कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि। अथ पृथ्वी देवी धूपदीपदर्शयामहे तं आरातिकं समर्पयामहे। वहीं रख दो। त संगवारी हो, यहाँ पास मम्मी और पापा करत हे पूजा और हमन सब झन एक साथ बैठे रहे संगवारी हो। हमन तीनों बहिनी एक एक कपड़ा पहन के बैठे रहे, अलग से चिन्हावत रहे हमन। और सब हमन येलो येलो पहने रहे हमन, काबर गुरु पूर्णिमा भी रहिस हे ओ दिन और एनिवर्सरी भी रहिस मम्मी मन के, तो साथ में सब पूजा भी करवा लेन संगवारी हो। और फिर सब मेहमान मन ह आवत गिस हे धीरे धीरे। और कई झन मन ह नारियल वगैरह चढ़ा के जात रहिस संगवारी हो, काबर कि सब झन ला घर म काम भी। देख सकते हो अभी कृष्ण भगवान जी, मतलब हमर कान्हा जी ला नहलाही अभी, स्नान करवाही ओला। देख सकते हो ये पूजा पाठ चलत हे। और अभी मैं हा ज़्यादा शूट नहीं कर पाता संगवारी हो। रक्षगणाधिरक्षं रक्षं त्रैलोक्यं भक्तनामभावनाशनं श्रीखण्डचन्दनं दिव्यगन्धं सुम्नहरणं विलेपनं सुश्रेष्ठकया चन्दनं प्रतीकदानं च। अथ श्रीः गन्धं स्नानं च समर्पयामहे। गन्धगन्धान्तपुरान्ते च। वो देख सकते हो अभी कृष्ण भगवान जी, मतलब हमर कान्हा जी ला नहलाही अभी, स्नान करवाही ओला। देख सकते हो ये पूजा पाठ चलत हे। और अभी मैं हा ज़्यादा शूट नहीं कर पाता संगवारी हो। अभी कान्हा जी ला नहा स्नान करवाथे, देख सकते हो आप मन। अच्छा, भगवान को मल दीजिए। एक तो दोनों दे दो थोड़ा सा। रक्षगणाधिरक्षं रक्षं त्रैलोक्यं भक्तनामभावनाशनं श्रीखण्डचन्दनं दिव्यगन्धं सुम्नहरणं विलेपनं सुश्रेष्ठकया चन्दनं प्रतीकदानं च। अथ श्रीः गन्धं स्नानं च समर्पयामहे। गन्धगन्धान्तपुरान्ते दुग्धं स्नानानन्तरं समर्पयामहे। प्रेम से बोल श्री बाल गोपाल भगवान की जय। भगवान एक बार और गोदुग्धं स्नानानन्तरं समर्पयामहे। यो कान्हा जी के कपड़ा खुलत नहीं है अभी। नहीं, देख सकते हो। अभी पहिना कपड़ा पहिना है। ओम वस्त्रं वस्त्रायं दहन वस्त्रं च समर्पयामि। ओम रक्षार्थं रक्षेणं लज्जं परमरत्नं देहालङ्कारवस्त्रं विलेपनं सुश्रेष्ठं चन्दनं तेषां समर्पयामहे। तो संगवारी, यहाँ पर अभी चंदन लगावत हे, देख सकते हो। गन्धं सुमनोहरं विलेपनं सुश्रेष्ठं चन्दनं सुगन्धनिवसं। प्रभो तस्मात् विष्णुमाल्यम् अर्पणं सदा। गोपाल भगवान सर्वक्षणे सर्वे जयः। गोपाल नमः। वीडियो। हाँ, रुक। देख सकते हो, कान्हा जी कितना सुंदर दिखत हवय। ओम सर्वं यद्विभूषितः सर्वं परमेशं परं योधे नमो नमः। संगवारी हो, अभी ना हमर कान्हा जी ला अपन आसन में बैठारी। भूलोक में जन्मे, ठीक है, उत्पन्न गोत्र, अपना गोत्र का नाम ले लीजिए। कैश्य अपना नाम, आप अपना नाम लेना, अपने पति का नाम लो, आप अपनी धर्मपत्नी का नाम लो। कैश्य पुनः अपने गोत्र का उच्चारण करें। आत्मा पवित्र हेतु मृत्यु लोक में जन्मे, जो जीव जन्म लेता है उसे। ताम्बूल एवादनः पुष्पं गृहीतां पुष्पं समर्पयामहे। ॐ अक्षतामचाकुलश्रेष्ठं सौरिकं मयोधिष्ठं गृहाण परमेश्वरः। ॐ गुरु गुरु। अब पापा आज कान फुकवात हे, तो देख सकते हो आप मन। तो संगवारी हो, आप मन देख सकते हो, पापा मम्मी कान फुकवात हे, अउ अपन गुरु बनाथे न संगवारी हो, वैसने गुरु महाराज बनाथे न संगवारी हो, वैसने गुरु महाराज बनवात हे हमर पंडित महाराज जी ला। त अभी सबे चढ़ात संगवारी हो नारियल वगैरह, देख सकते हो आप मन ह। सर्वं कामकामेश्वरः यजमानं पुष्टिवर्धनं संतुष्टं साधनम्। ॐ श्री शिखं चिह्ने मणिमहातेजं दिव्यं परिपूर्णं परिवेष्टोदं सर्वेदः सर्वयज्ञानं सर्वसंभूतको परिपूर्णाभ्यो नमोऽस्तु ते नमः। सर्वहरिचन्दरा संकुलस्थं परिपूर्णं परिवेष्टो। हो मम्मी पापा गुरु बनात, गुरु महाराज हमर जो महाराज जी ओला अपन गुरु महाराज बनावत हे और ओकर कहानी, मतलब कहानी सुनावत संगवारी हो महाराज जी ह, आप मन देख सकथो। तो तब चलो संगवारी, तब तक आप मन ह सुनो थोड़ा से। गुरु बनाना है, ये तो केवट है मछिंदर। अब मछिंदर को गुरु बनाऊंगा मैं, इतना बड़ा देवर्षि हूँ, देव ऋषि हूँ मैं। अब इसको गुरु बना, भगवान का तो आज्ञा का पालन करना पड़ेगा। अब बोले, उनके पास जा करके प्रणाम किया, बोले मुझे गुरु बनाना है, आप जैसे ही मेरा कान का पवित्रीकरण करें। तो उन्होंने केवट जो है, मछिंदर जो है, उनको गुरु दीक्षा दे दिया, फूंक दिया उनके कान में। ऐसा बना वैसे। अब घूमते घूमते फिर दूसरे दिन हाजिर देने गया भगवान के पास। बोले, नारद, कल गए तो गुरु मिला? बोले, गुरु तो मिला, परंतु ऐसे बोल दिया, मतलब मन में संदेह हो गया। भाई, तुम जिसे गुरु बना रहे हो, गुरु के प्रति तुम्हारा संदेह हो गया, मतलब गुरु की कहानी खत्म, तुम उसके पाप में बच चुके हो, पाप लग गया वो। भगवान बोले, तुमको तो पाप लग गया, तुमने गुरु का अपमान कर दिया, गुरु तो बनाया, लेकिन बोल दिया, परंतु आ गया, मतलब संदेह है तुमको, तो तुम्हें 84 लाख योनि का पाप मिलेगा, 84 लाख योनि भोगना पड़ेगा इसी मृत्यु लोक में। नहीं तो कहते हैं भगवान एक बार रूठ जाए तो गुरु कैसे भी करके मना करके भगवान की शरण में तुमको ले जा सकते हैं, लेकिन गुरु रूठे तो भगवान कदापि तुमको उनसे मुक्ति नहीं दिला सकता है। भगवान भी कहे, मैं कुछ नहीं कर सकता, जो कुछ करेगा वो तुम्हारा गुरु ही करेगा। अब तुम फिर उनके पास जाओ। यहाँ पर अभी सत्यनारायण के कथा सुनावत हवय, देख सकथो आप मन ह। सतानंद ब्राह्मण जो है गांव की चौराहे एनिवर्सरी के सेती पूजा करवात हन संगवारी सत्यनारायण के, देख सकथो आप मन ह। अभी हवन के तैयारी करत हे, ये देख सकथो। हाँ। चाचा फोन लगा के। ये हवन के तैयारी होत हे, देख सकथो। चलो बने रहो आप मन ह व्लॉग में। हवन के बेरा में। प्रेम से बोल जगन्नाथ भगवान की जय। ओम स्वाहा स्वाहा इदं सूर्याय मम। ओम स्वाहा स्वाहा इदं सर्वदेवेभ्यो मम। ओम प्रजापते स्वाहा। इदं प्रजापते मम। ओम अग्निदेवता स्वाहा। इदं अग्निदेवता मम। ओम सर्वयज्ञदेवता स्वाहा। इदं सर्वयज्ञ मम। ओम तुष्टिरस्तु, पुष्टिरस्तु, समृद्धिरस्तु, सर्वकाम सिद्ध परिपूर्ण। ओम गौरी स्वाहा। ओम जयाय स्वाहा। शनि राहु केतु सर्वे ग्रह शांति। ओम सूर्याय स्वाहा। ओम चंद्रमसो स्वाहा। ओम भौमाय स्वाहा। ओम बुधाय स्वाहा। ओम च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात् स्वाहा। ओम तत्पुरुषाय च विद्महे विष्णुपुत्राय च धीमहि तन्नो रुद्रा प्रचोदयात् स्वाहा। अरे, किरवई में गए तो भावर पड़ेगा। अच्छा, वो कन्यादान करना है, दू झन लइका शादी होत रहा। नान के मड़वा है, जो पानी बरसे, अब खोली में लेगो, खोली में, अब खोली में जगह नहीं, चार जन बैठे, कहाँ भावर घूमे, कहाँ हो, 3 घंटा पानी गिरी। लॉकडाउन के समय है। तो सब जन आरती के लिए खड़ा हो चुके हवे, आप मन देख सकते हैं। रमणा नारायण स्वामी सत्यनारायण। आगे आप मन ब्लॉग में बने रहो संगवारी। अरे हो, हमर घर के पूजा हो गे समाप्त। तो कौन कौन सगा हे, मैं कोई नहीं दिखाओं, काबर मैं पूजा में बैठे रहे हूँ। अउ अभी ये आत हे, अभी टाइम मिलत, तो अभी टाइम मिलत हे, पानी हमर घर के आ रहे हो, मैं, हाँ, 1.5 घंटा हो गया। पानी अभी शुरू है, पानी। पूछ ले सोनू, वो देवे। क्या झूठ बोल रहे? लड़ी के लड़ा हो जावी मेरा। अब ए सगा तो जानते छला, मैं दिखा चुके हूँ। एला तो जानते छा, फेमस नहीं है। नहीं है। आप मन ला दिखात हो कौन कौन है तेला। देख सकते हो, ये दे सब अभी प्रसाद सब खात हे। ये दे सब झन बैठे हैं। मम्मी आ गई, बुआ, दीदी, मम्मा, ना दादा, ये सब संगवारी मन हवे, संगवारी हो मोर। माई पिल्ला बैठे, मोर आँखी करवा गे रे, पंखा चालू करे हो। है? तो तोर में स्कैनर होही, निकाल ले ना। तो चलो आगे मैं आप मन ला भी मिलात हूँ। बुआ देख सकथो, माई पिल्ला सब सगा आए हवे। आधा जन मन आवत हे अउ कुछ झन बचे हवे, त आप मन ला आगे दिखाऊँ। त बने रहो तब तक मोर ब्लॉग में। आज के ब्लॉग कैसे लगिस हे कमेंट करके जरूर बताओ। चैनल में नवा हो तो सब्सक्राइब कर दो संगवारी। मोर वीडियो पसंद आए तो लाइक कमेंट शेयर करे बर झन भुलाओ। पूजा वाला वीडियो तो आप मन देखे हो, त आगे आप मन ला कुछ नया नया वीडियो देखे बर मिलही संगवारी हो। त मोर चैनल ला जल्दी से जल्दी जाके सब्सक्राइब करो, बेल आइकन ला प्रेस करो, ताकि मोर नया नया वीडियो के अपडेट आप मन तक पहुंच जाए। त संगवारी हो, चलो मिलते हैं आप मन से नेक्स्ट ब्लॉग में। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।